जब गेल ही ससुराल कैसन होलो तोर हाल गे महल तू बताई देना खबर फिलहाल। अरे बड़ी दुख हो काहे लटकैले गे। जब गेल ही ससुराल कैसन होलो तोर हाल गे महल तू बताई देना खबर फिलहाल। कैसे सुनाइयो हेरेला भरवा ससुरा के न्यूज जवन तू कैले हनी उजू देख के भातर है कौन फ्यूज जवन तू कैले हनी उजू देख के भातर है कौन फ्यूज। Music by Arya Sharma. मानै नहीं कैला से बहाना रे खाई नहीं सेज वाला खाना रे। नहीं पूछो हमका तोर पियावा चुमा लेते लेते गे बड़ी ढीला होलो तोर सामान कर देते देते गे। सुन पूछो है हमारा से हरदम सवाल रे होलो बोलब कैसे थी जवन तू कैले हनी उजू देख के भातर है कौन फ्यूज जवन तू कैले हनी उजू देख के भातर है कौन फ्यूज। जवन तू कैले करो है हमरा ऊपर करे पूछो है कैसे हो लौढ करे लगो चल गेलो ओकरा पाता नहीं हर के कमावा गे नहीं सूरज आनंद प्रकाश के बताई है नमवा गे। कैसे छुपाइया हेरेला भरवा बॉडी के होलैयो भरती कैसे जवन तू कैले हनी उजू देख के भातर है कौन फ्यूज जवन